भक्तकवि श्री जगन्नाथ दासंक कृत श्रीमद्भागवत प्रथम स्कंद। ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं। निगमकल्पतरुर्गलितं फलं सुखमुखादमृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकः। प्रथम स्कंद द्वादश अध्याय। शौनक उवाच। हेमंत सुत मुख शुणी शौनक कहे मंजुवाणी। उपेजे द्रोणक कुमार मंत्री पेशिला ब्रह्मसर। सर प्रचंड तेज बळे भये कंपिले दिगपाळे। उत्तरा गर्भे से पड़िला तक्षणी गोविंद रखिला। से पुणी गर्भु जन्म होई पालिला राजपणे मोहि। जगते कर्म जेते कला प्रजांकु जेमंते पालिला। केवल हेतु नृपराण कहीं छाड़िला निज प्राण। अल्प बयसे से नृपति अंते लभिला केउ गति। तार सकल कर्म दीक्षा आंभे श्रवणे करु इच्छा। आंभंकु जेबे दयावह संशय जाऊ मुनि कह। आनंदे व्यासंकर सुत ताहांकु देले ज्ञान तत्व। हेमंत मुनिगण मध्ये शौनक मुनि अनुवादे। गोविंद पादे देई चित्त हसी कहन्ति मुनि सुत। सुत उवाच। कुरुनगरे धर्म राजा पितांक प्राये पाळे प्रजा। कृष्ण हु न जाणई आन विषय रसे नाही मन। धर्मर संपद रक्षणे जे स्नेह पितृभातृगणे। प्रजा पालने महीपति धर्म नाही अन्य गति। ए जम्बू दीपे जेते राजा सर्वे करन्ति पाद पूजा। जार महिमा तिनि लोके घोषन्ति एक कुआरके। गोविंद जार हृदय बसे से कि विषय रस रसे। एबे हो शुण विप्रजने परीक्षित जन्म जे सने। मातार गर्भे जेबे थिला नयन मार्गे से देखिला। जे सने तेजे दिन कर गर्भे पड़िला ब्रह्मसर। उत्तरा डाके त्राही त्राही तक्षणे प्रभु भावग्राही। अंगुष्ठी जवैक शरीर सुदर्शन जे धरी कर। किरीट कुंडल विराजे प्रभार रवि तेज गंजे। अपूर्व रूप घन श्याम जड़ित हेम कोटि दाम। आजानु लंबे भुजचारी गदा वज शंख चक्रधारी। उपे लोहित बेनी दृष्टि गदा धारणे दृढ़ मुष्टि। गदार तेजे रवि त्रास पुरे मंडल दश दिश। हरिले ब्रह्म सर तेज निसारे जेन्हे ग्रह राज। तक्षणे गर्भ रक्षा करी अंतर होइले मुरारी। बालक देखे ता नयने गोविंद गले अंतर्ध्याने। तक्षणे सर्वशुभ काले अमर गुरु लग्न बेले। बालक होइला बाहर रूपे पांडव वंशधर। अति सुंदर विराजिला पुणिकु पंडु प्रकाशिला। देखी संतोष धर्मसूत संगते घेनी पुरोहित। आनंदे मिली महाजने स्तुति जे मंगल वचने। शुभई शंख नाद भेरी शुभे जातक कर्म करी। सुवर्ण मही धेनु तुले अनेक ग्राम दान देले। सुत मागध आदि लोके ए आसी मिलिले अनेके। धर्म नंदन सुख चित्ते दक्षिणा देले पुरोहिते। संतोषे बसी विप्रजन विचारी जातक लक्षण। ग्रह नक्षत्र चिंती चित्ते कहन्ति राजार अग्रते। ब्राह्मण उवाच।
ଏ ଅଭିମନ୍ୟୁର କୁମାର ପାଣ୍ଡବ ବଂଶେ କୀର୍ତ୍ତିକର ଗର୍ଭ ସଙ୍କଟୁ ଏ ରହିଲା ଏହାକୁ ବିଷ୍ଣୁ ରକ୍ଷା କଲା ସର୍ବଲକ୍ଷଣେ ଏ ସମ୍ଭୂତ ଏହାର ନାମ ପରୀକ୍ଷିତ କୁରୁ ପାଣ୍ଡବ ବଂଶଧର ଏ ଭାଗବତ ମଧ୍ୟେ ବର ଏମନ୍ତେ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ ବାଣୀ କହନ୍ତି ଯୁଧିଷ୍ଠିର ଶୁଣି ଯୁଧିଷ୍ଠିର ଉବାଚ ହେ ବିପ୍ରବର ତୁମ୍ଭ ବାଣୀ ମନ ଆନନ୍ଦ କଲୁ ଶୁଣି ଆଗମ ନିଗମର ସାର ତୁମ୍ଭଙ୍କୁ ନୁହେଁ ଅଗୋଚର ଗ୍ରହ ନକ୍ଷତ୍ର ଯୋଗ ସ୍ଥିତେ ଯାହା କହିଲେ ଶାସ୍ତ୍ର ମତେ ଏ ବଂଶଧର ସାଧୁ ପଦେ ପ୍ରଜା ପାଳିବେ ନିରାପଦେ ରାଜା ବଚନେ ବିପ୍ରଗଣ କହନ୍ତି ଜାତକ ଲକ୍ଷଣ ବ୍ରାହ୍ମଣ ଉବାଚ ଶୁଣ ହୋ ଧର୍ମର ନନ୍ଦନ ଆମ୍ଭର ଆଶିଷ ବଚନ ରାଜ୍ୟ ଏ ପାଳିବ ନିୟତ ଯେହ୍ନେ ଇକ୍ଷାକୁ ମନୁସୂତ ବ୍ରାହ୍ମଣ ସତ୍ୟ ଗୁଣ ନିଧି ଏ ସର୍ବ ଦୀକ୍ଷା ପଣେ ସିଧି ଏହାର ଗୁଣ କ୍ରିୟା ଯଶେ ଯେହ୍ନେ ଶ୍ରୀରାମ ରଘୁବଂଶେ ସର୍ବଗୁଣରେ କୁମାର ନାହିଁ ସମାନ ତିନି ପୁର ଭରତ ସମଯଜ୍ଞକାରୀ ଅର୍ଜୁନ ପ୍ରାୟେ ଧନୁର୍ଧାରୀ ହୁତାସନର ତେଜୋମୟେ ବୁଦ୍ଧି ଯେ ସମୁଦ୍ରର ପ୍ରାୟେ ମୃଗେନ୍ଦ୍ର ପ୍ରାୟେ ତେଜକାରୀ ସ୍ଥବିର ପ୍ରାୟେ ହେମଗିରି ପୃଥିବୀ ସମଧୀର ଚେତା ସହିଷ୍ଣୁ ଯେହ୍ନେ ପିତା ମାତା ସମପାଳନେ କି ବିଧାତା ଈଶ୍ୱର ପ୍ରାୟେ ବରଦାତା ଆଶ୍ରୟ ସର୍ବପ୍ରାଣୀଙ୍କର ଯେହ୍ନେ ସଂସାରେ ରମାବର ସର୍ବଲକ୍ଷଣେ ପୂର୍ଣ୍ଣ କାମ ସୁଦୃଢ଼ ବ୍ରତି ସତ୍ୟ ଧାମ ବିଷ୍ଣୁର ପ୍ରାୟେ ଦେବେ ଯେହ୍ନେ ସକଳ ଗୁଣ ଧାମ ତେହ୍ନେ ବଳିର ପ୍ରାୟେ ଧୀର ପଦ ବୈଷ୍ଣବେ ଯେହ୍ନେ ପ୍ରହଲ୍ଲାଦ ସଂସାର ମଧ୍ୟେ ହବିର୍ଭାବେ ଦେବଙ୍କୁ ଅଶ୍ୱମେଧ ଜାଗେ ରାଜ ଋଷିଙ୍କୁ ଯତ୍ନ କରି ଦୁଷ୍ଟ ସମୂହ ଦର୍ପ ହରି ଅବନି ଧର୍ମ ରକ୍ଷା ଅର୍ଥେ କଳିକୁ ବାନ୍ଧିବ ଅଗ୍ରତେ ବ୍ରାହ୍ମଣ ସାପେ ମହାରୋଷେ ଏହାର ଅଳପ ବୟସେ ବ୍ରାହ୍ମଣ ବାକ୍ୟେ ହୋଇ କ୍ଷୀଣ ତକ୍ଷଣେ ହାଦେ ହେବ ପ୍ରାଣ ବ୍ରାହ୍ମଣ ଅଭିଶାପ ପାଇ ତକ୍ଷଣେ ସାଧୁ ସଙ୍ଗ ହୋଇ ଜାହ୍ନବୀ ତଟେ ଅନ୍ତର୍ଜଳେ ହରିଙ୍କ ଭକ୍ତ ଜନ ମେଳେ କୃଷ୍ଣ ମହିମା ଜନ ମୁଖେ ଶୁଣି ଛାଡ଼ିବ ପ୍ରାଣ ସୁଖେ ଗୋବିନ୍ଦ ଅଭୟ ଚରଣ ନିଶ୍ଚିତେ ବସିବ ଶରଣ ଏମନ୍ତେ ହରି ଭାବ ଘେନି କହନ୍ତି ସୁତ ମହାମୁନି ଶ୍ରୀ ସୁତ ଉବାଚ ପୁଣି ସକଳ ମୁନି ଆଦି ଅନ୍ତରେ ଯେତେ ବେଦବାଦୀ ଏମନ୍ତେ ଜାତ କର୍ମ କଲେ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ବିପ୍ର ମେଳେ ରାଜାଙ୍କୁ କରି ଅନୁମାନ ବିପ୍ରେ ମିଳିଲେ ନିଜ ସ୍ଥାନ ଏମନ୍ତ ଜନ୍ମ ପରୀକ୍ଷିତ ଲୋକରେ ହୋଇଲା ବିଦିତ କର୍ମ ଆରାଧି ସର୍ବବାଣୀ ଯାହା କହିବେ ପରିମାଣୀ ଦିନକୁ ଦିନ ତେଜ ରାଶି ଶୁକ୍ଳ ପକ୍ଷରେ ଯେହ୍ନେ ଶଶୀ ଦିନକୁ ଦିନ ପିତୃଗଣେ ସ୍ନେହ ପାଳନ୍ତି ଅନୁକ୍ଷଣେ।